तो जणा कांई है सा के बात भली दिन पाधरा, पेंडे पाकी बोर, घर भींडल घोड़ा जीणे, लाडू मारे चोर। तो बात सांवलराम जी राव गांव हटोला वाला कहवे, सभी भायां ने करबद्ध निवेदन, राम राम और जय श्री राम। तो कांई है सा के बात रो सारांश शीर्षक है कि मेहनत रो फल बड़ो मीठो हुवे और छोटो आदमी भी अच्छी लगन राखे तो बड़ा पदवी माथे वो पहुंच सके। तो कांई सा एक समय री बात है कि एक कोई गरीब आदमी हो बिचारो और मकान वगैरह बणियोड़ो हो कोनी, कच्चो झोंपड़ो बणियोड़ो और तीन साइड रे मांयने खुलो न एक साइड में टाटी करियोड़ी। ऊपरे खींपड़ा रा, हिणीतरा रा छज छायोड़ी। अर बिचारो आपरो हाथे पीस पोई, अर रोटी बाटी खाई, अर काम मजूरी माथे जावे। तो एक समय रे जोग है, भगवान री कृपा हुई तो बिनो ब्याव शादी वे गियो। कोई गरीब ने गरीब टाबर मिल गो, तो अबे आपरा खुशी खुशी मजूरी करे, मेहनत करे, आपरा पीस पोई खावे और आनंद री बंसी बजावे। यूं करता करता वेता वेता भगवान री कृपा हुई, 2-3 साल रे बाद रे मांयने एक बिने लड़को जन्म गियो। तो लड़को जन्मतो और 5-7 दिन रो हुयो, अर बिनी माँ ही जकी खत्म हुए गी। तो बच्चा ने बाप है जको पालनो बड़ो मुश्किल हुवे, और माँ हुवे तो बा कैसे भी बिने धोवणो, स्नान करावणो, राखणो, दूध पावणो, अर बच्चा ने राजी खुशी राखन बड़ो मोटो कर देवे। पण बाप है जको मतलब बहुत मुश्किल हूँ पालन पोषण होवे। फिर भी मजबूरी रो नाम महात्मा गांधी। अर बिचारो बो आपरे बहू भी बच्चा री माँ रो हलावो चलावो करियो, दिन व्यवतिमान करिया। अर अब भी बच्चा ने मोरां रे पीछे पीठ लारे बांध, अन कोई मेहनत मजूरी में करने जावे और बिनो हंगणो, मूतणो, दूजो सब धोवे। अर भी बच्चा ने ज्यूं ज्यूं 1 बरो, 2 बरो, 3 बरो, 5 बरस रो बच्चो बणाई दियो। तो घर में अच्छा संस्कार देवण लागा कि देख भाई, बचपन हूँ तू छोटो हो, 5-7 दिन रो, और थारे माँ है जकी खत्म होगी, खंधा माथे मारे वजन आयो, अन चोखा बिने संस्कार देवणा वो पिता शुरू कर दिया। तो गरीब टापरो, गरीब आदमी, अबे वो बच्चा ने ज्यूं ज्यूं अच्छा संस्कार देवे, बड़ो करे, तो बड़ो करता करता वेता वेता 15-16 साल रो लड़को जवान हो गियो। 16 साल, 17 साल रो होयो तो बिना बाप ने वो फिकर लागो कि भाई अबे इने बच्चा रो ब्याव शादी करनो है। तो गरीब झोंपड़ी बणियोड़ी और तीन साइड में खुली, एक साइड में बंद और चार थोगा रे माथे खींपड़ा हिणीतरा नेक्योड़ा, बेड़ा रे मांयने कोई लड़की देवे कोई नहीं। तो बिने कारण सूं लड़की नी देवे, बी बच्चा रो ब्याव शादी नी हुयो, तो वो होच फिकर हूँ बीमार पड़ गियो। बीमार पड़ियो तो बिनो बेटो है जको के पिताजी, आप चिंता मत करो, हर लिखिया बे लिखिया, लिख लिख बाळिया अंक, राई घटे तिल बधे, रे रे जीव निशंक। हिरण खुरी दो आंगळी, धरती लाख पसाव, बेरा लिखिया नहीं टळे पिताजी, जां पासा जां पाँव। जो भगवान ने लेख लिखिया है तो वो हो जाए। तो यूं करता करता बिने बच्चा ने बिना पिताजी अर भी 15, 16, 17, 18 बरां जवान ने केवे, बेटा, मारी आ ई कहणो है, अर के अच्छा री संगत करजे, बुरा री संगत मत करजे। जठे 5-25 आदमी भला बैठा रेवे, कोई भली बात होवे, तो बिने ज्ञान हूँ सुणजे और अज्ञान री बात वे तो नजदीक आवण देजे मती। कियो, हाँ पिताजी, बिल्कुल सही है, मैं आपरी बात ने सहमत हूँ। तो यूं करता करता पिता हमेशा बिने केवे, भाई, आप हूँ बड़ा आदमी रे खने, आप हूँ चोखा आदमी खने बैठणो, कोई गलत लाइन वालो हुवे बिने खने नहीं बैठणो, अर बेटा बिरे खने नहीं जावणो। तो इने मतलब हमेशा बा बात पिताजी बिने शाम री टेम रे अड़ता वे। तो दोनों बाप बेटो मतई घट्टी चक्की पीस, रोटियां बणाई, पाणी है जका आपरा भर, फोस बायदा काढ, अर आपरी मेहनत मजदूरी कर, अन आपरा रात भर सोय जावे। यूं करता करता पिताजी ने वो फिकर हुयो तो बिनी सगाई सक, पण लड़की गरीब में देवे कुण? तो बे बीमार पड़गा, तो माचो हो जका ने खाट ने पकड़ लियो। खाट पकड़ लियो तो बेटो के, पिताजी, अबे मैं मोटो वेगो हूँ, अबे मैं आप चिंता मत करो, आपरी सेवा कर देऊँ, मैं मेहनत मजदूरी कर लेऊँ, आपने भी मैं है जकी रोटियां वाटियां बणाई जिमाई देऊँ, और मैं भी है जको मारो काम कर लेऊँ। तो एक दिन बिने पिता केवे के भाई, थू मने संकल्प लेन बात कह के मैं अच्छा री संगत में बैठूं, कोई बुरा री संगत, जुआ, सट्टा, ताश, चोरी जारी करे, उणे खने नी बैठूं। कियो, हाँ पिताजी, मैं नी बैठूं। कियो, नहीं, मने बेटा हाथ में जल ले, संकल्प ले और प्रण और प्रतिज्ञा कर। तो बेटा रे हाथ में जल दियो है, अन बेटो प्रतिज्ञा करी है, अर बी पाणी जल ने है जको जमीन माथे छोड़ियो, अर सुई मूं डोरो निकले, जे प्रकार हूँ पिताजी रो सांस निकल गियो। तो बेचारो एकलो, अर गांव रा पांच 25 पाड़ोसी आड़ोसी आया है, अर बिने पिताजी रो बो हलावो चलावो हो जको कर दियो। अठी उठी उधार लाई, अर जको पाव पाणी हो 12 दिन वो कर दिया है, और बिने पिताजी ने गंगा जी घाल दिया। तो अबे वो मेहनत मजदूरी करने वास्ते जावे, अर बेचारो आपरो है जको ग्यारस रा दिन, अमावस रे दिन, पूनम रे दिन छुट्टी हुवे, तो उण दिन बिने टाइम पास करने गवाड़ चौक रे मईने पांच 25 चौधरी लोग बैठा रेवे। तो बे चौधरी जाटां रे खने जावे और बांरी बातां सुणे, तो वो जठे जूतियां चंपलां खुलियोड़ी उण जगह बैठ जावे। तो अबे बांरी ज्ञान री बातां सुणे और ए नखेतो जी है, नेतो जी है, पेमो जी है, जेतो जी है, मोहन जी है, सोहन जी है, बांरी सब री बातां पंचां री वो ज्ञान में लावे। यूं करता करता आगे पूनम रो दिन आयो, तो बे चौधरी है जको विचार करियो, आज सेठ साहब रे खने हालां, अर आपां रो हासल बिगोड़ी टैक्स कर लगान है, जको आपां दे देवां, अर सेठ साहब हूँ आज 15 दिन वेगा, आपां मिलण आय जावां। तो लड़को मन में विचार करियो, आ चौधरी कने तो आपां आवां ही हां, तो आपां भी चालो सेठ साहब कने, बाने भी दर्शन करां, देखां सेठ होरूं कैसा हुवे। तो अबे बाने चौधरी लोगां रे साथे वो लड़को है जको लार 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 आपरे पीछे पीछे रवाना होय गयो। तो आगे गया तो सफेद बढ़िया कपड़ा, मकान बणियोड़ो, जाजमा बिछायोड़ी, बठे 50-60 आदमी और भी आगे बैठा। बे चौधरी तो सब रामा सामा कर अन जाजम माथे बैठ गया। और लड़को जठे आपरो गरीब बिचारो जूतियां पगरखियां चंपलां खुले, उण जगह विराजमान वे गियो बैठगो। तो अबे बाने सेठां री, जमरी लाल जी री, हीरा चंद जी री, हीरा लाल जी री, मुल्तान मल जी री, खूब चंद जी री बातां सुणे। तो बातां सुणता सुणता बिने ज्ञान आयो के खूब चंद जी है, मुल्तान मल जी है, ए जमरी लाल जी है, ए हीरा लाल जी है। तो वो बातां ने ग्रहण करे। तो ग्रहण करता करता बे सेठ है जका चौधरी साहब ने कियो, भाई, आगे अमावस रो दिन आवेला, तो उण दिन आपां राजा साहब रे खने हालांला। तो लड़को मन में विचार करियो कि बातां में राजा आपां सुणिया, पण राजा ने अभी तक आपां आंखियां देख्या कोई नहीं। राजा साहब ओरूं कैसा हुवे? नाम हुणा के राजा यूं हुवे, राजा ऐसा हुवे, राजा वैसा हुवे। पण आण सेठां रे साथे चालां आपां, अन आपां ही राजा साहब रा दर्शन कर लेवां। तो सा आपरी मेहनत मजदूरी करे, बिचारो घट्टी पीसे, हाथे रोटियां बणावे, अर दिन भर मजदूरी में जावे, अन शाम रा आपरे आय घरे झोंपड़ी में सो जावे। तो आगे है जका 15 दिन बाद में पूनम रो दिन आयो है, अमावस रो दिन आयो है, अन उण टेम रा बे चौधरी लोग 5-25, अर बे सेठ लोग अन राज दरबार री कचेड़ी में विराजमान होय गया। जणा कियो आगे कि भाई, राजा जल जोगी अग्नि जांरी उलटी रीत, डरता रेवो परशुराम भाई थोड़ी पाड़े प्रीत। ए बैठी रे बाप रे, राजा साहब रे जाजमा ढलियोड़ी। ए रण ने होका अमल चिलम है जका बे रिया है। जणा कियो अमल थूं उदमा दियो, संदा जी संदो सेण, थां बिन घड़ी नी आळगे, पछे फीका लागे नैण। गढ़ ढावण गोळा घिलणा, हाथियां देण हमल, के दुश्मी ने हाथ बतावतां, आगा आजो रे भाई मिन्त अमल। इण प्रकार रो अमल बे रियो है। अठीने बेटी रे बाप रे चमड़पोर सो होको बे गियो है। के होका थूं हुड़मुड़ियो, गाजियो नहीं गजराज, थां बिन सूनी कोटड़ियां, पछे भाई बीड़ियां रो वेगो राज। तो राजा महाराजा री कचेड़ी बरकरार है। अन बे सेठ लोग, चौधरी लोग तो राजा साहब हूँ जे जवाड़ा करन विराजमान हो गया। तो अठीने वो पीछे पीछे गरीब रो लड़को आवे तो पोळले दरवाजा रे मुंडा आगे कामदार, चौकीदार, पहरेदार खड़ा जको बिने बच्चा ने, लड़का ने रोक लियो। कियो साहब, मैं भी राजा साहब रे खने जाऊं। के हट, तू कौन है? अरे के साहब, मैं सेठ साहब जंवरीलाल जी, हीरालाल जी, चौधरी खेतो जी, पेमो जी, टीलो जी रे साथे हूँ। अर के द्वारपाल कियो रे भाई, ओ तो बाणे साथे, हाँ जा भाई जा। तो आगे वो गियो तो राजा साहब बेटी रे बाप रे कुर्सी माथे विराजमान, बड़ो सिंहासन हीरा पन्ना माणक मोती रो जड़ियोड़ो। अर दो जणा ऊपरे है जका हवा घाले, अर दो जणा नीचे पग मसले। अर बिने सामने आगे सेठ साहब बैठा, बाने लारे चौधरी साहब बैठा, बारे पीछे खाती, कुमार, दर्जी, नाई, अन हजारों संख्या में आदमी बैठा। तो ओ गरीब लड़को भी हाथ जोड़, अर एक कोई गोचो थोबली रूपियोड़ी, बिनो सारो ले बैठ गो। और सेठ साहूकार बे चौधरी लोग बातां करे जकी वो सुणे। तो आगे 21 तारीख रो राजा रे बाई साहब रे ब्याव री बातां चर्चा चले। तो बाई साहब फूल कंवर बाई साहब, फूलां ऊं तुले, जकां रो ब्याव रो मुकर है जको बात कर लीवी। तो कियो भाई सेठ साहब, चौधरी साहब, सब लोग आजो। अर बो आ लारे पीछे बैठो जको बो लड़को कुण है? बो कोई पाकिस्तान रो, कोई कठा रो बाहरलो कोई जासूस है कांई भाई? बो बोले नी, कीं बात केवे नी, अर खाली चुपचाप बातां सुणे। तो कोई दुख तकलीफ है तो ही बोले, कोई बात केवणी है तो ही बोले, वो कुछ नी केवे। कियो रे राजा साहब, कियो रे भाई कौन है? ओहो, हाथ जोड़न खड़ो हुयो। हे राजा साहब, मैं आपरे गांव, नगरी, शहर रो गरीब लड़को हूँ, अर मैं आपरा दर्शन करने वास्ते आय गयो। तो राजा साहब बड़ा दयालु, कियो रे भाई दर्शन करने आयो, बहुत बढ़िया, बढ़िया, ठीक है, बैठ भाई रे। तो वो लड़को पाछो बैठ गो है, अर बे सेठ चौधरी सब आपरो हासिल टैक्स बे देई, अन आपरा रवाना वे गया। तो ओ लड़को बाणू राजा साहब हूँ प्रणाम कर, अर हगळूं लारे पीछे रवाने हुयो। तो राजा साहब ने विचार करियो, मन में विचार आयो कि जो ओ लड़को है तो इने देखने तो चलां, दकाणी ओ कोई जासूस है, कोई चोर है, कोई झूठो है, कठा रो है, ओ कुण है? तो राजा रो धर्म वेतो के बे पूरी नगरी रे मांयने रात रा पेरो देता, घोड़े चढ़न पेरो देता, भेष बदलन पेरो देता के मारी प्रजा रे मांयने कोई दुखी तो नहीं। तो राजा साहब घोड़ा माथे चढ़ियोड़ा, अर अबे है जको बिने गरीब रे झुगी झूंपड़ी जकी ने रवाना वे गया। तो आगे गर्मी री टेम, अर वो लड़को बिचारो उगाड़ो हुयोड़ो, कमीज खोलियोड़ो, अर घट्टी पीसे, घट्टी पीसे न राजा साहब रे देखियो रे बिचारो है तो बहुत मेहनती लड़को है, इज्जतदार और मेहनती, आपरी रोटी घट्टी पीस, रोटियां बणाई, खाई पछे काम माथे जावे। अन कोई री पराई आशा राखे कोई नहीं। तो राजा साहब पीछे पीठ माथे खड़ा न करियो, खेंखारो, अर के लड़को देखियो। पीछानी मुड़ के ओहो, पधारिए राजा साहब, पधारिए राजा साहब। आपरा मारी झोंपड़ी रे मांयने पगलिया मंडणा हुया, आपरा पांव मंडिया है, आ कोई भगवान री इच्छा हुई है। तो राजा साहब कियो, नहीं, नहीं भाई रे, ठीक है, ठीक है। इतनो शब्द के राजा साहब तो बठूं रवाना वे गया। दूसरे दिन लड़को अर कचेड़ी रे मांयने गियो है। तो आगे 50-60 तो बेटी रे बाप रे बे जैन लोग बाणिया माजन विराजमान। बाणे पीछे 20, 30, 40 है जका चौधरी लोग बैठा। बीने पीछे 20, 30 खाती, कुमार, दर्जी, नाई बैठा। बाणे पीछे मेघवाळ वगैरह बैठा। तो ज्यों पगोतिया पगोतिया री ढाळ बे जाति वाई सब विराजमान बैठा। बैठा तो अने वो गरीब रो लड़को, वो भी है जको पीछे पीछे उठे है जको कचेड़ी में पहुंच गियो। पहुंच्यो, उनके राजा साहब इशारो करियो हाथ तू, गोल गोल घट्टी फेरे दियो। के रे भाई, लड़का, केकर घट्टी पीस, रोटियां बणाईने आयो कि यूं ही आयो? तो वो लड़को ही पाछो गोल गोल हाथों इशारो दे, अर हाथ में ताळियां पीट, अर कियो, राजा साहब, मैं तो आपरा घट्टी पीस, रोटियां जीम, अर बाद में आयो। राजा साहब कियो, भाई, भूखो है तो थारे महल रे मांयने भोजन रो कर दां। तो वो इशारा हूँ कियो, नहीं, नहीं, नहीं सा, नहीं, मैं तो खूब जीम्योड़ो हूँ। तो इशारा रे मांयने संदेश इशारा इशारा में राजा साहब समझ गया और इशारा हाथ रा संकेत हुई वो लड़को समझ गयो। पण जो बे आगे माजन लोग बैठा, वे विचार करियो रे कि वो राजा साहब अपने ऊपरे गोल गोल गोटो कांई घुमायो है। तो बे है जका 60-70 आदमी आ जका चक्कर में पड़ गया। तो कियो नी भाई, बड़ा आदमी ने कुण हाथी ने पटके ने कुण दांत गिणे। राजा जल जोगी अग्नि। तो अबे अने राजा साहब ने कुण पूछे कि भाई ओ गोल गोल आप अने ताळियां बजाई अने ओ कांई है जको संदेश दियो। तो आपां राजा साहब ने तो पूछ नी सकां, आपां पूछां इने लड़का ने। तो अबे सेठ लोग, चौधरी लोग, खाती, कुमार, दर्जी, नाई सब जात रा दरवाजा, गढ़ूं, किलाऊं, कोटूं बारे आया, अन बठे चबूतरा माथे बैठ गया। चांतरिया माथे बैठ गया तो बड़ा आदमी रो इंतजार करे, ज्यूं बे सेठ लोग हगळई है जको बी लड़का रो इंतजार करे। तो अबे उण जागा वो लड़को लास्ट रे मांयने राजा साहब हूँ प्रणाम कर अन बारे आवे के कोई बड़ो नेतो आवे ज्यूं बीने चारूं मेर बे सेठ लोग, दूजा लोग बीने घेरो दे दियो। तो घेरो दियो तो वो लड़को गरीब कियो रे भाई, मैं थानी कोई गलती नी करी, कांई कारण हुयो, वो म्हारे क्यों घेरो दियो, कांई बात है? जणा कियो, नहीं, नहीं, घेरो नी दियो भाई, गरीब भाई, थारो नाम है जको प्रेम भाई है, राजा रे खने प्रेम भाव थू जावे, थारो नाम राजा साहब भी प्रेम भाई रखियो। तो म्हारो केवणो मतलब है कि वो गोल गोल गेड़ो राजा साहब फेरियो, अरे ताळियां बजाई, इनो मतलब कांई हुयो? थू कह दियो वाह, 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 ठीक है, राजा साहब भी कह दियो वाह, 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 ठीक है। तो इनो अर्थ म्हाने समझ में आयो कोई नहीं। तो लड़को वो बातां रो ज्ञान राखतो, जणा वो कियो, जहां सच ना चले वहां झूठ ही सही, जहां हक ना मिले वहां लूट ही सही। तो वो कियो, अपणो अठे मौको ठीक है। तो कियो, सा थे कित्ता लोग हो? कियो, मैं बरोबर 60 आदमी हां। तो थारो 60 रो राजा साहब रे बाई फुलवंत कंवर है, जका रो 21 तारीख रो ब्याव है, बांरी शादी है, तो बड़ा बड़ा राजा महाराजा आई, बे स्नान सपाड़ो करी तो बाने माथो चोपड़ ने तेल देणो पड़ी। तो थे बड़ा बड़ा आदमी हो, जकी अच्छी रोटी खाओ, दाखां, काजू, बिदामां, तो थाने घाणा में घालन पीह ली और थारो तेल निकाली। क्यों? थारो तेल सुगंधित हुवे। तो बे बड़ा बड़ा आदमियां ने देई, तो इण वास्ते राजा मने संकेत संदेश वो गोल गोल हाथूं दियो। तो मैं बाने पाछो उत्तर दियो, राजा कियो, ए हज जाई के ओरू मंगावां? जणा मैं कियो, नहीं, नहीं, घणा सा, घणा, घणा है, घणा है। मैं तो घणो ही कियो यूं, पण मैं कियो, घणा, घणा, घणा सा। तो बे चक्कर में पड़गा, कियो, प्रेम भाई, राजा साहब थारा खास आदमी है, मित्र आदमी है, तो म्हाने कीं करियां ही बचाओ। कियो सा, जद बचे के राजा साहब रे बाई सा रो ब्याव कैंसिल हुवे। कियो सा, राजा साहब रे बाई रो तो ब्याव कैंसिल हुवे कोई नहीं। के जणा के कित्ता आदमी हो? के मैं हां बरोबर 60। तो 1-1 हजार रुपया लागी। अर बे म्हारे झुग्गी झूंपड़ी जाणो गांव रे बारली साइड में, बी झुग्गी झूंपड़ी में लाइन 1-1 हजार दे देजो। अर थारो जकारो लिस्ट में नांव है, बीने मैं नांव ने काट देऊं। तो सेठ लोग दूजा जका बे खास आदमी हा राजा साहब रा, बे कियो, हूँ हूँ, मारे कनूं 1100 ले लेजो, पण मारा नांव कटाई देजो। आ बे सारणूं बो प्रेम भाई आपरे घरे गियो परो, अर बे लोग जका हा राजा रा नजदीक, बे भी आप आपरे घरे गिया परा। जाइन घरे कियो, रिपिया गिणो, हजार हजार चांदी रा सिक्का। कियो रे आज हुयो कांई? के नहीं नहीं, राजा साहब रे बाई साहब रो ब्याव है, अन मारी मौत आई गी। अरे रोटियां जीमता खाता पीता कियां मौत आई? कियो सा, मारो घाणी में घाल अन मारो तेल काढ़ी। नी माने एक बचावण आलो खाली प्रेम भाई है। ए रिपिया छाने रा छाने जाय, कोई ने भणक नी पड़नी और प्रेम भाई ने देणो। तो साहब हजार हजार रिपिया चांदी रा गिण पोटड़ियां माथे बांध माथा माथे, अर अबे होले होले धीरे धीरे कदमां ऊं जावे, अर साठों रा साठों ही आदमी हजार हजार रिपिया जका ढिगलो करियो। प्रेम भाई केवे, नेक दो उठे खूणा में झूंपड़ी में। बो आवे के हाँ, मैं लिख दियो, थारो नाम नेक दो उठे। तो 60,000 रिपिया रो ढिगलो वे गियो। वाह साहब, वो तो कियो कोई बात नी, अपणे मातो देखियो अपणो पीछो छूटो। अर बे देखियो भाई अपणो 1000 रुपया में मौत रो पीछो छूटो। तो अबे वो प्रेम भाई तो झोंपड़ी ने फेंकी है आगी, अन बैठी रे बाप रे तीन मंजिल री हवेली बणावणी शुरू कर दी। तो अबे गांव रे मांयने मजदूर 50 रुपया में आवे तो वो प्रेम भाई के 100 रुपया, कल मारे अठे आवणो है। तो मजदूर 25 रुपया देवे जका ने के नहीं 50 रुपया, मारे घरे आणो है, मारे काम है। तो अड़ने तो राजा साहब रे बाईसा रो ब्याव में लागोड़ा राजा तो, अन अड़ने प्रेम भाई बैठी रे बाप रे तीन मंजिल री हवेली बणाई दी है। तो हवेली बणगी, संपूर्ण होगी, बाई साहब रो उठने ब्याव संपूर्ण होगो। राजा साहब ने जिते फुर्सत प्रेम भाई ऊं मिलने मिली कोई नहीं। तो अबे बो जको ब्याव मिठाई बांटे गांव रे मांयने बींदड़ियां। तो बे में कियो रे भाई, या प्रेम भाई ने तो आपां खुद देइन आवां, चलो। प्रेम भाई रो आपां मुंडो मीठो करावां। तो राजा साहब आपरो रथ घोड़ो दियो है, अर बी प्रेम भाई री झुग्गी झोंपड़ी देखी ने रवाना वे गिया। तो झुग्गी झोंपड़ी देखी ने गिया न कियो रे भाई, अठे प्रेम भाई री झोंपड़ी ही नी। कियो राजा साहब, बे रायां रा भाव राते ही गिया। के कांई? के आ तीन मंजिल री हवेली है, आ थाने प्रेम भाई री है। अरे बापड़ा रे, झोंपड़ी माथे खीमटलो ही नी, हिणीतरा ही नी, बाजरा डोका ही नी, इने लाई रे तीन मंजिल री मकान कठूं आयो? कियो नहीं सा राजा साहब, म्हां आप कोई झूठ बोलां। तो बो राजा साहब री आवाज हुणी, अर के बो महल हूँ धम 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 देतरो नीचे आयो। नीचे आइन कियो हो घणी खम्मा, राजा साहब ने घणी खम्मा, पधारो। अर आपरा पग मंडणा हुया जणा मारे रिपियां रा ढिगला वेगा। अर ओ मकान बिल्डिंग है जको बण गियो। अबे आगे ओरूं कांई ठा कांई वे, क्यों आपरा पग मंडणा हुया, आपरा पांव मारे है नी जको घर में मंडिया मारी झोंपड़ी में। तो उण टेम रा राजा साहब कियो रे भाई, ए रिपिया पया तू लायो कठूं? कियो सा आपरी कृपा। अरे मैं तो तने आठ आना ही दिया कोनी, एक रिपियो ही नी दियो। कियो सब मेहरबानी आपरी। तो कियो रे प्रेम भाई, हुयो कांई, बात तो बता। कियो सा आपरे बाई साहब रो ब्याव। अर आगे जका बे बैठा हा न मैं हो पीछे कचेड़ी में। आप तो मने घट्टी पीस गोल गोल हाथूं इशारो करियो, अर ताळियां बजाई, अन कियो भाई रोटियां वोटियां जीमर आयो भूखो। ए नी जां थने महल में केऊं, तो बे आगे बैठा जका 50-60 आदमी चक्कर में पड़ गया। तो बे मारे बारे दरवाजा पोळूं निकलियो तो घेरो लगायो। तो कियो, मैं कियो रे भाई, मैं थारो कोई दोष ही नी करियो, नुकसान नी करियो, मारे ओ घेरो क्यों लगायो? कियो नहीं, नहीं, घेरो ओ नी लगायो, पण प्रेम भाई राजा साहब थारे दोस्त है, तो ओ गोल गोल हाथूं चक्कर घट्टी पीसे ज्यूं, अन करन ताळियां बजाई, अन मुंडा में हाथ करन ऊपरा नी करियो। इनो अर्थ कांई? तो मैं कियो भाई राजा साहब रे बाई साहब रो है ब्याव, 21 तारीख रो बड़ा बड़ा राजा महाराजा आई, तो बे स्नान सपाटो करी, तो बाने माथो सिर चोपड़ने तेल देणो पड़ी। तो थे चीकणी रोटी खायोड़ा आछी, अर मैं जको सूखा पाका जवार रा बाजरी रोटियां खावां, और थे चीकणी अच्छी खायोड़ा हो, जीम्योड़ा हो, तो तो थाने घाणा में घाल अर थारो तेल काढी। अर के कियो, रे जणा तो अपनी मौत आयगी। तो बे डरता कियो, म्हारो लिस्ट में नांव काढ देजो, बो ही कियो, म्हारो नांव काढ देजो। तो मैं कियो, भाई, एक-एक हजार-हजार रुपया लागी। तो बो राजा साहब आपरी किरपा हूँ म्हारे 60,000 रुपया रो ढिगलो वे गियो। तो म्हे तो आप तो लागोड़ा ब्याव शादी में, अर मैं म्हारे 3 मंजिल रो मकान बणावणो शुरू कर दियो। तो राजा साहब इनी पीठ थपेली के वाह रे भाई प्रेम भाई, वाह रे प्रेम भाई थारी बुद्धि। अर बहुत थने धन्यवाद है, थारा माता पिता थने बहुत अच्छा संस्कार और अच्छी शिक्षा दी। तो कियो, चाल आज म्हारे साथ में कचेड़ी में। तो राजा साहब रथ में बैठा, बी लड़का ने कचेरी में ले गए और कचेरी में ले जाय अन बीने मुख्य प्रधान है जको नियुक्त कर दियो। प्रधान बणाई और प्रधान री बीने पाग ही जकी बंधाई दी। तो अबे पाग बंधाई, प्रधान बणगा, अन रिप्या पैसा घणा, अर ने महल है जको बणगो 3 मंजिल रो। अर के समाज रा लोग आया, कियो म्हारे लड़की 14वीं पढ़ियोड़ी, कोई कियो म्हारे 8वीं पढ़ियोड़ी, कोई कियो म्हारे एमए करियोड़ी, कोई के म्हारे बीए फाइनल करियोड़ी। तो वो लड़को के रे, इता बर मैं 20 साल रो वेगो, कोई पूछने नी आयो कोई, अबे कोई छोरियां री लड़कियां री फैक्ट्रियां खुल गई काई? तो मैं कियो भाई, म्हारी तो सगाई सगपण रिश्तो राजा साहब कोई लड़की देख अन फाइनल बे करी। तो राजा साहब बड़ा खुश हुया के ओ हो हो, देखो थे, ओ भी निर्णय आपां रे माथे छोड़ियो, लड़को बड़ो समझदार है। तो कहणो मतलब है, बढ़िया लड़की देख राजा साहब, सुशील पढ़ी लिखी विद्वान, अन प्रेम भाई री ब्याव शादी कर दियो। तो अबे प्रेम भाई रे बेवनी लाडी बे आई है, महलां में दाखिल हुए। तो उण टेम रा प्रेम भाई रे आंख्यां में आंसू आय गया। तो लड़की देखन बोली कि अबे तो खुशी रो टेम है ना, आपरे आंख्यां में आंसू। तो आंसू म्हारे प्रेम नाम है प्रेम भाई, और म्हारे प्रेम भाव आया है कि आज म्हारे माता पिता होता तो मने ई दशा रे महीने ई मंजिल माथे देखता तो बे है जका धन्य हो जाता। तो मैं माँ बाप री, पिता री आज्ञा रो पालन करियो, जणा मैं लड़की आज ई मंजिल माथे पहुंच गयो। तो माता पिता री बात माने जको आदमी ऊंचो बढ़े, अन वो कदी है जको पाछो पड़े कोई नहीं। जय श्री राम, जय।